ए भौजी, भैया कहाँ बाने हो? नतिया पटना बा। हाउ घरवा में के है? देवारा ढोरी चटना बा। देवारा ढोरी चटना बा। एगो भौजी अपने सैया के बहरे भेजलिए तब देखी जा का कहतरी। नतिया पटना बा। अब उनकर सैया बहरे बाने तो घरे दुर्घटना घट गल देखी का कहतरी। देवारा ढोरी चटना बा। अब दुर्घटना घटल उनका सैया घरे आईना हमें तब देखना हम तब देखी उनका सैया का कहना हमें ना हम तब तो देखी दवाइया कहाँ से चलता है। पटना से चलता दवाइया रे। हाँ तो वीडियो के लाइक करिया और चैनल के सब्सक्राइब करिया और बेल आइकन दबावल ना भूली जा। एगो भौजी के गर्मी भइल तो अपने बलम से कहत का बारी सुनी जा। में गरमी कले सी राजा जी एगो घर में लगावा दीना एसी राजा जी। तब बलम गइला हो पटना तब का कहतरी सुनी जा। पटना बा। काम करे लगना हो तब का कहतरी सुनी जा। देवारा ढोरी चटना बा।